देखो, नित्य तो नव्हे निमित्ते कारण हमार ये नगरवासीरो, दत्तवाडीरो गोविंदराव सोमला चव्हाण हे बापूजी, ये नगरवासियान सोडताणी ना, पंचतत्वे मिलीने करताणी तमाम एक रक्तेरो नातो छ, प्रेम जिव्हाळा छ करताणी ना। घणमे घणमेती पै पामण सेवा सेठ, ये तांडेर नायक, नसाबी हसाबी कारभारी, मार लावा लष्कर आणि हमार भजन प्रेमी नारायण महाराज कर्नाटककर, वा वा। तसेच राजू महाराज खपाट पिंपरीकर, हमार वामन महाराज सुपेकर, हमार बारके भाई लक्ष्मण आडे। वा वा। खरो आमंत्रित म्हणजे हमार नारायण महाराज आणि राजू महाराज खपाट पिंपरीकर। हा, आपण काही पण काहीतरी डळमळी की वाते ना। हा, हा। करताणी ना अचानक आमंत्रित करली सामने, ठीक छ। सुंदर अभिनंदन कारण केरो छु। वा, वा, वा। भटक न जाऊं पथ में। वा, वा। गुरु पकड़ो हाथ रे। बोला। कती हमारो रस्ता ना चुक जाय जाय। वा, वा, वा। करताणी परमेश्वर ध्यान करू छु। आणि मारे दी शब्देन खरोच। हा। मनक्या चालतू चालतू भटक जावच। वा, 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 वा। एक जायरच एक मार्गेन। वा। आणि निकळ जावच एक मार्गेन। खरवाच। वसो नाही साय। नाही रे बाबा। करताणी ना परमेश्वर ध्यान करतो हो, मार दी शब्देन सुरुवात करू छु। हा। हाक मारू भीमारो नंदो न तोना। आहो। कोटी कोटी वंदना। बोल, बोल। हाक भीमारो नंदो न तोना। कोटी कोटी वंदना। हमार समाजेर संत शिरोमणी सेवालाल महाराज ये समाजेर माई जन्म आया करताणी ना। वा, वा, वा। हाई तबला कळगो अमन। कळो रे बाबा। ही झांझ कळगी। कळी रे। हाई भजन कळगो। कळगो, कळगो। मनक्या बेशेर कळगो। वा, वा, वा। आणि हमरेन कतीज ज्ञान ध्यानेरी वाते कळगी। कळगी। कळी रे बाबा। मातो टके सारू जागा कोनी रे। कोनी रे। तीर्थ काशी सेवा भाया, याडी जन्मा जन्मे लायक रे तीर्थ काशी पोरा घर बणा। सेवालाल महाराज धाम हमार सर्व वसान चले वसान। चले। आणि हमारे बापूजी रे खरोच गोविंद बापू रे एकच सुपुत्र आणि छो बेटी छ, धन्यवाद छ। तो दत्तराव गोविंदराव चव्हाण एवढा कार्यक्रम घडायला लायचं। पूर्वी अभिनंदन करताणी ना। हाक मारू भीमारो। याडी धर्मणी भीमारो नंदन। वा, वा, वा। एक गरीब घरेर माई महाराज सेवालाल महाराज। हा। याडी धर्मणी रे उदरेन जन्मेन, जन्मेन। महाराज। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। जना जना धर्मेर हानी वच, जना जना संकट आवच मार धर्मेर ऊपर। पण मार समाजेर पाटीर कोई कोनी रे करन ए समाजेर माई मार सेवालाल महाराज जन्मेन, जन्मेन। ये छोरा बद्दल थोड़ा माहिती घ्या मेरे। हाक मारू भीमारो कांदो। तो सामळा ना माया दत्ता चव्हाण समुती 21 रुपया सप्रेम भेट। धना सेवालाल। हाक मारू रे भीमारो। खरोखरच महाराज, हमार धर्मेर सेवालाल महाराज, हे समाजेर माई ज्ञान ध्यान देवाळो, हा। देसारू समाजेन जन्मेन आयो। हा। आणि तबला केन कच, झांज केन कच। आपणे समाजेन कळेवाळो। कळेवाळो कोनी र। हा। भजन केन कच हाई कोनी कळेवाळो र। हा। पण हमारा माऊली, हा। ई समाजेन आनंद रूपी ठेवा मेलन चले, मेलन आज। सेवालाल महाराजन केच। हा। काई मांगू भाया म तारे कनेती र, तारे कनेती। मारी जिंदगी जाए दा सुखेती रे। कारण मागणं ते एक तुझ प्रती आहे. वा, देशील तरी पाहे पांडुरंगा. परमेश्वरा, अवडा देह दिनो छी, बुद्धिवान मनक्या बणाय छी। बणाय छी बा। जे छे जको मारे कन छ। तोन आचो कळ, भला कळ। सब वाते कळ छ। तोन देशेम फरेरो कळ, वा, वा। प्रेमती बोलेरो कळ। सब कळ छ। किडी मुंगी रचना करेवाळो परमेश्वर तू छी। तू छी रे भगवान। तेरे पेक्षा तोन काई मांगू, काई जा। कारण काय छ? हा। हे काई मांगू, हाय मा तारे कनेती हो, तारे कनेती। मनक्यार वाटच महाराज। हाई घर मार छ, हाई माडी मार छ, हाई दार मारो छ, खेतवाडी मार छ, अबाल हमारो। वा, वा। नारायण महाराज केलागो। हा। गणपती सुद्धा, हा, हमारे गामेरो छ। हा, खरं वात छ। मन काई ही वात मालूम कोनी रे बा? कोनी, कोनी, मन गणपती मातपुर ही है। ए बापू, तोर कळेनी। कारण मन मालूम कोनी रे। आज कळी वात करून केरो छु। हा। ए काई मांगू भाया मा, तारे कनेती हो, तारे कनेती। हमार बापूजी। हा। मन वाटाच 80-90 वर्ष तरी वेन चला गे। आरामेती। 70 वर्ष तरी वेलाने हमार। हा। अतराच मागण देख तुझ प्रती आहे. अन देशील तरी पाय पांडुरंगा. करताणी केच। हा। हाई भजन सामळताणीन श्री निवास दत्तराव चव्हाण, हमार बापूजीर पोतो, एर समुती 101 रुपया सप्रेम भेट आवच, धन्यवाद। हा। आणि एरे साथ साथ बंडू नामदेव चव्हाण एर समुती सुद्धा 21 रुपया, उत्तम बाबूराव राठोड एर समुती सुद्धा 21 रुपया, साहेब लक्ष्मण चव्हाण एर समुती 21 रुपया, थावरू सोमला चव्हाण एर समुती 21 रुपया सप्रेम भेट आवच, धन्यवाद। सेवालाल महाराज की जय। अन काई मांगू भरमा। इतो घर छेनी रे। दार छेनी। दार छेनी साहब। हा। हाई छेचा अमर काया। पाणी कमी पडरो। हाई। हा। नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य का तो काळ सावधान. हाई। हा। जे दिसावच एक दन नाश पायवच भाई हो। हा। हाई नाशिवंत शरीर छ। हा। करताणी मारो आता काई छेनी, आता काई। करताणी केच। अन काई मांगू भरमा। तो हाई सामळताणीन हमारा बापूजीरो बंधु राम सुमला चव्हाण एर समुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आवच, धन्यवाद। सेवालाल महाराज की जय। संत पोथी पुराण केन चले गेच, जेव्हा कुठेच नव्हते काही, तेव्हा होते स्वयं गोसाई. जेव्हा कुठेच नव्हते काही, अवघे शून्यच होते भाई. भाई. नारायण महाराज। हा। गणपती हमार मातपुरी कनाती छ। अच्छा, अच्छा, अच्छा। तुला बरे। अभी लिंग कतरा छ महाराज आपण? 12 ज्योतिर्लिंग कच भा। 12 ज्योतिर्लिंग छ। मग काय ऊपर बस ये 12 ज्योतिर्लिंगेपैकी एखादी तरी, हा, लिंग, हा, मातपुरून रे रेती मारो मत छ। कोणी कोणता? कारण करसू। हा। काई मांगू भया। ई घर छेनी रे, वरो दरवाजो छेई सा। हावा। वर एक कडीरो कोंडा सुद्धा तारो छेई सा। छेई सा, छेई सा। आणि तू केतो ई सही गोरा घुमटा शरीर मारो छ करन। महाराज, एक मनवाच नी। ढोर मार, बळद मार, कतरा मार, घर मार, बेटा मार, बोडी मार। साबितच तार छ। शे महाराज। आणि बाई बापडीरो गोबरेर पोटा सुद्धा मारो करताना लढे महाराज, महाराज। हा। पण हे तमारो काई छेनी रे, काई। अरे संत। परमात्मा हनु कच। 80,000 राणी भेती रावणेना। 1.25 लाख नाती पोते। केरो तात्पर्य असो छ। हा। हम बेटार अट्टाहास कर्या। वा, वा। पण देखो, राजा रावण कतरा बेटा हेते, कतरा नाती पोते हेते, कतरा परिवार हेतो ओरो। वा, वा, वा। लंका सोनेर हेती कच महाराज। पण अंत समय। हा, कोई के जना आले जे देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। वा, वा, वा। वो टाइमेर माही। हा। तार कन कुण रे, तार कन कुण आज? हरण केर छ। हा। पंछी पिंजरे मा, पंछी पिंजरे मा बेटो छ साई। पंछी पिंजऱ्यात राहतो ग बाई। हा। केव्हा उडेल भरोसा नाही, केव्हा उडेल भरोसा नाही। ये जाहीर माई पंछी छ। हा। हमार बापूजी राज पंछी वडगो। हमार महाराज के दिने। हा। असो मरण खरो 16 माई दिने यांचा। हो रे। तम हजारो वर्ष तप करेला ऋषी मुनी नाही कोणती। वा, वा, वा। आणि वो ठिकाणे पर नारायण महाराज एक वात आज केला गो। वत्ती लायरच कोणी। हा? हा। वत जाताना जे। हा। वो 16 माई। वा, वा। देहांत होच। वो मनक्यान खरोच वत जागा देन चाहतो तो। हा। पण आपणो मनक्या यार मायाच बा माया। माया, माया, हाय, माया ताणी खेचन लिये, खेचन। कारण काय? पंछी पिंजरे मा बेटो छ साई। बोल, बोल। बोल भैया। तो हाई भजन सांभळन हरिभक्त परायण नारायण महाराज कर्नाटक रेशमती 51 रुपया हमार भजनी मंडळी सबरे मिटावाच। नना सेवालाल महाराज। काफी सारे लोक कर रहे हैं। एरे साथ साथ अनिल नागनाथ चव्हाण रेशमती 20 रुपया, सुनील नागनाथ चव्हाण रेशमती 20 रुपया, चंद्रकांत नागनाथ चव्हाण रेशमती 10 रुपया, थारू सोमला चव्हाण रेशमती 21 रुपया, अनिल शिवाजी राठोड शिरसमकर, हमारो LIC प्रेमी, ए समती 51 रुपया, दत्तराव धोंडीबा राठोड 21 रुपया, रामदास बधू आडे बोतीकर, ए सम सुद्धा 51 रुपया, सबरे मिटाव देना। सेवालाल महाराज की जय। तो एर साथ साथ हमार प्रेमी मारुती शिवाजी चव्हाण रेवाळे नगरीरो, ए सम सुद्धा 51 रुपया, सबरे मिटाव, धन्यवाद। पंछी पिंजरे मा बेटो छ साई। राजधानी श्वासे ऊपर साई जिंदगी। हाव, हाव। 21,000 सोसे झोका पर छ। हाव, हाव। पण एक कना चलो जाय। जरा भरोसो छे। अंग्रेज शब्द बोल्यो न बोल्यो। गॅरंटी छे नी। कारण कसं? पंछी पिंजरे मा। शाश्वती छेनी। शाश्वत छेनी सा। आपण गॅरंटी। आपण घर सोडून आमेले छा अत्ताणीन। दोंडा महाराज। अन अतिथी उठो जाय करन भरोसे छा। आपण गॅरंटी मारला छा 6 महिना, वर्षे। आपण गॅरंटी सनेर छेनी। छे, छे। हा। आपण गॅरंटी सनेर छेनी। आणि जर सनेस के, हा, तो वन लोक एक रात भर रकाडे करन गॅरंटी छे। सकाळी। कारण वो तमारो जे, तमारो हमारो प्रेम के पर छ? हा। तो माहेर पंची पर छ, रागु पर छ। हा, हा, जिव्हाळा। तमारे शरीर छे, शरीर पर। हमारे एक भजन सुंदर। हा। म मरगो, म जीवतो रेगो। ए म मरगो, म जीवतो रेगो। रेगो रे सासरे मा, मा चालो मायरे मा, रेगो, रेगो रे सासरे मा, मा चालो मायरे मा। कारण कूचू, मरण माझे मरून गेले, मजला केले अमर। वा, वा, वा। पण दुसरे शब्द माई कूचू। हा। मरावे परी कीर्ती रूपी। उरावे। कारण गुरुजी महाराज है हमारे बापूजी। हा। गोविंदराव बापू, हा, आज हे नगरीन छोडन चले गो। पण आज काहीतरी मेलन चले गो, मेलन। चले। कारण केस, म मरगो, जे रातंदन महाराज सोबतेम रेवा। वा। मन ज्ञान वाटच काय? हा। मन सोडून जाणू करन? वाटेनी। पण कुडी केरी आत्मारामेन। हा। अरे लाडे कुडी ते आबे लगस आपण प्रेमेती रे। वा, वा। पण ना। तार कुडी तोन साथ देनी, घरेवाळ, तार भावकीन बालबच्चा, तार बिरकत साथ दिये महाराज। साबित ये लोक जरी बेसन रोय के लागो। हाव। मन जरी आताणी हलाय। हा। तो म्हणून बोलायला छे केला। बोलेवाळ छे। फक्त तूच जर मार सोबतेम रे हो। वा, वा, वा। तोच मारो जमच के लागो। हा, तो जम्याळो छे। नी तो जम्याळो छेनी। म मरगो, म वेळेर बंधन छ, हमार भजन प्रेमी आमेले छ। आणि आचे तरारो भजन हेवाळो छ, आचे पद्धती देवाळो छ। वा, वा। करतानी मार दी शब्देर माई। हा। हमार टीमे वर्णन करू छु। हा। हेलो। तो मारो नाम धोंडीराम उमाजी आडे, रेवाळो शिवाजीनगर। मारो मोबाईल नंबर छ 9822195562। आणि खरोखरच हमार नारायण महाराज केजू ही आता बोल रे छा, पण साबित देशेर माई खबर कळावाळो। कळावाळो हमार YouTube channel. गोर झनकार यूट्यूब चॅनल, हमारो प्रेमी गोर सेना तालुका अध्यक्ष सध्यारो छाब आणि रेवाळो गोदावरी तांडा अंकुश राठोड, रेवाळो गोदावरी तांडा, यूट्यूब चॅनल गोर झनकार। तो खरोखरच। वन सबस्क्राईब करो। हा रे, आवडो तो करो भा। और घंटीन बटन दाबो। तो, आणि हमारा एक जिल्हेवाळा हमारा नानक्या भाई लक्ष्मण आडे, हा। एवढी बेटो जो वामन सुपेकर, आणि हमार तबलकरी संतराम वसराम पवार, आणि हमारो जुनो झिलकरी। झिलकरी भीमा नायक राठोड, हमारा छोटा भाई संजय आडे, आणि हमारो मातपुरीरो श्रीराम राठोड हमारे साथ दे रे छ। तो आता बोलतो, मारे दी शब्देन विराम दूचू। जय सेवालाल, जय गोर।